प्रेजेंट्स मारवाड़ी मस्ती। ले भाई, ये 2 रुपया पकड़, मैं तो चालूं छूं म्हारे घरां ने। खूब दिन होगा थारे घरां ने धरणो दिया, अब मने तो जार म्हारो घर संभालबा दे। आवो बापू, सब संभालेड़ो ही जे घर ने, घर के तो च्यारूं मेर ने तार बाउंड्री हो री जे, बीने कोई कोनी उठार भागे, तू तो चुपचाप बैठो रही थे। अरे भाई, तू समझे कियां कोनी, जाबा दे मने, नहीं लोग बाग आकुन खिला कहीं कि साला ने कत्ता दिन होगा बेटी के घरां ने पड़्यो पड़्यो नाज खा रियो छे। आओ नाना, वो थाके घरां नाज छे जो भी म्हाको ही छे, भूल गो कांई? अबार 2-3 महीना पहली म्हारो बापू 10 बोरी नाज की गेर आयो छो थाके घरां। अरे तो लाट साहब, कोई फोकट में कोनी गेर आयो थारो बापू, ब्याज समेत रुपया ले लो वो बागी वां का। अच्छा। फेर तो बापू तू एक काम कर, तू बस 10 बोरिया का रुपया तो दे ही लो, बाकी साथ साथ तू इठे रोजीना रोटी खाए हो, बाका रुपया भी दे दीजे, 100 रुपया डेली का हिसाब सूं, फेर तने कोई कोनी केलो कि बेटी के घरां नाज खायो छे। अरे जीजी, फेर रोटियां का ही कांई, चाय का भी जोड़ लीजे। ओ नानो रोटियां से ज्यादा चाय पीवे छे आपणे घरां ने। अरे वाह रे लाट साहब, आछी सी कियो, रोटियां का चाय का ही जोड़ रियो छे तो फेर पाणी पीऊं छूं बीका भी जोड़ ले, गटर में जाऊं छूं बीका भी जोड़ ले, आने कांड छोड़ छे। सालो थे म्हारे घरां ने आओ जणा थे कोनी पियो कांई चाय पाणी? देखे, मैं तो कदे ही कोनी जोड़्यो। आवो बापू, कांई कोनी जोड़ां, तू तो डरपे मत, तू म्हाके घरां 2-3 महीना लगातार रेगो, कदी बीका ही कोनी जोड़्या, तो आ 10-20 दिन का जोड़ांला कांई, तू तो बैठो रे, इतरो लाल पीळो मत हुए। अरे अब कोनी बैठूं माड़े, अब तो म्हारे घरां जार ही बैठूंला। जा रे विष्णु, मांय सूं 50 को नोट ल्यार दे मने किराया ताणी। अरे वाह यार नाना, तू तगड़ो आदमी, तने लाट साहब ने किरायो भी मैं ही ल्यार दियां, अतरी सी भी राख कोनी उठे कांई थारे कने? अरे ल्या दे यार, आज म्हारा कने कोनी, म्हारा कने 2 रुपया ही छा, जो भी मैं बाई ने दे दियो, पाछे तू म्हारे घरां ने आवलो जणा मैं थारी 50 रुपया की जुआरी कर दूंला, जो हिसाब बराबर हो जाएलो। आओ तू तो राबा दे, मने तो कोनी करवाणो हिसाब बराबर है। तू आज पहली भी कदी 50 रुपया की जुआरी करी होलो? 10 को नोट संभळावे छे, वो भी सालो गलेड़ो, जो भी नोट ने दुकान वाला ने देता भी शर्म आवे छे। अरे तो लाट साहब, वो जियाण का ही तो दूं, पड़्या पड़्या गळगा साला। मैं इंदौर गयो छो जणा का कमार ल्यायोड़ा छे 10-20 हजार रुपया। मैं तो बी थारी नानी का डर को मार्यो बाने चारा में लको मेल्यो छूं, जो कदे अटक्योड़ो 10-20 रुपया काढ लेऊं छूं बीड़ियां ताणी। हद होगी रामारिया बापू, मैं आदमी तो देखी पण थारे तळे तळे ही देखी, चारा में भी कोई रुपया लुकावे छे कांई? बा बैंकां ताणी खुल्या छे, बा बैंकां में ही जमा करा देवो करे। अरे भाई, तू सांस्यां ही मरवाबा का काम कर री छे माता। सांवटा रुपया बैंक में जमा कराऊंला जणा इनकम टैक्स वाला छापो मार देला अर आ पूछेला कि नंदू जी, अत्ता रुपया थां कने आया कठे सूं, आंको हिसाब द्यो। हाँ यार नाना, आ बात तो तू बिल्कुल सही कह रियो छे। अतरा सांवटा रुपया एक साथ जमा कराबा सूं इनकम टैक्स वाला छापो तो मार सके छे। तू एक काम कर, एक खातो तो नानी को खुला दे, अर एक खातो मामा को खुला दे, अर एक खातो म्हारो और जीजी को खुला दे, अर बस सारा में 2-2 हजार रुपया जमा करा दे। देखां फेर कियां मारे छे इनकम टैक्स वाला छापो। अरे तू तो ज्यादा ज्ञान मत दे मने, मैं बैंकां माळे विश्वास ही कोनी करूं, और कठे म्हारी साबती उम्र की कमाई ने लेर भाग जाए। तू तो 50 रुपया ल्यार देख जणा तो ल्या दे, नहीं पगां पगां जाऊं। बापू तू एक काम कर, पगां पगां ही चल चाल रे इठे सूं, म्हां दोन्यू माँ बेटा ने भी ले चाल, नहीं म्हाने इठे एकला ने डर लागेलो। हाँ नाना, जीजी सही कह री छे, लाजा पगां पगां ही चल चालें। अरे साला कोनी चाल्यो जाए म्हारा सूं पगां पगां, मैं तो झूठा धमेड़ा दे रियो छो, पगां पगां चालो छो जणा तो घणो ही चालो छो, 10 मिनट में मानपुरा सूं मार पूंच जाए छो। पण अब पहले वाली बात री कोनी, मैं तो दो पाउंडा चालूं छूं अर म्हारो तो गाडो पंखो उठ्या हो, तू तो किराया का रुपया लिया। धक्को ही कोनी बापू म्हां कने तो, पगां पगां ही चल चाल, आपके आवे जणा गेला के मांयने थ्यावस ले लीजे। अरे टक कोनी छे तो पाडो कांई काम दे रियो छे, इने खोल ले चाल, साला ने गेला में बेच चालां अर कोई लग्जरी सी गाड़ी किराया में ही कर ले चालां। आओ नाना, मना कणा भरोसा में रे जाजे, तू तो ई पाडा ने बेच लो, अर वो म्हारो बापू थांकी सारी भैंसां ने बेच आवलो। एक दिन मैं अर जीजी ई पाडा ने बेच दिया छा, जो डबल रुपया देर हटवाड़ा में सूं वापिस ले आई छो। अच्छा। अरे असो कांई छे ई पाडा में, ईके कोई हीरा मोती थोड़ी लटक रिया छे, जो वो ईका डबल रुपया देर उल्टो ले आयो इने। आओ नाना, हीरा मोती तो कोनी लटक रिया, पण वो पाडो अतरो समझदार छे कि म्हांके चारा बांट को 1 रुपयो ही खर्च कोनी करावे। चल हट। अरे चारो बांट न खाए तो कांई बाटा लोडा खाए छे, साला लपोड़ हमेशा ही अणहोती बात करे। आओ नाना, कांई छे कि म्हे रात होतां ही ईने खोल दिया छा, जो माड़ा बटा को म्हांका खेत में तो चरे कोनी, अर दूसरा का खेतां में ही चर आवे छे। म्हे तो सुवारे उठां छां जणा खूंटा माळे लादे छे। अच्छा। चोखो भाई, और तो ही समझदार छे जणा तो कांडे बेचो छो, ल्यो आ जाओ थे तो, मैं आज थाने बिना किराया की गाड़ी में बैठार ले चालूंला। चोखो ले चाल, पण ध्यान राखजे, अगर गाड़ी में तो न बैठा ले चाल्यो जे, तो मेर जीजी थारा कुआ माळे बैठ चालला। चोखो बैठ चालजे, तू तो आजा। अरे चाय बना ल्या गरम गरम, चाय बना ल्या गरम गरम, चाय बना ल्या गरम गरम, म्हारा कंठा ने तू। No, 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 no. अरे बीतगी चाय, अब कांई कप ने खाय लो। उठे जो बी मूसा पटेल का घरां चालां, बा सेठाणी आगी होली। चोखो तो ले चाल। अरे बाबा, कठे जा रिया छो, उल्टा हो। हाँ जी, बोलो। अरे बोलूंला कांई, चाय का रिप्या कांई थाको बाप देर जायलो? अजी बाप कुण दे, मैं ही द्यांला, मैं रिप्या लेबा ही जा रिया छा कोई आदमी कने। अरे थे तो काट ही कुण कन जाओला, मैं थाका बाप को नौकर थोड़ी छूं जो गैल गैल डोलूंला। अजी डोलो कांडे छोरी ने, बैठे बैठे नीका आराम सूं थाको धंधो करो, म्हे कोई मर्या थोड़ी छां। अरे काटिंग मर जाओ, मरबा को कांई विश्वास। मर जावां तो म्हाकी बैठक में आ जाजो और बठे पियाजो चाय जो थाको हिसाब बराबर हो जायलो। जाओ बेटा, वो दुकान बढ़ार मैं थाका घरां ही आ रियो छूं। बींडे थाका डोकरा कने लेऊंला थाकी उधारी। हाँ, आ जाजे तो, ला जा रे यार, बोला हो शंकर जी तो यहीं करे छे। आबा दे, आबा दे, आबा दे, आबा दे। अजी कुण ने आबा द्यां, कोई जातरी हो जणा आबा द्यां, म्हे तो म्हे ही खड़ा खड़ा माखी मार रिया छां। अरे जातरियां ने कांई मूंड में बड़ूंला कांई, जीके खाज चाली वो तीन बार आवलो कुरवा बाने। तू तो मिराज दे मिराज, कत्ती देर होगी बिना मिराज थूक न गळता। अजी मिराज कठे से द्यां, म्हाका घरां कोई मिराज की फैक्ट्री थोड़ी लाग री है। अरे फैक्ट्री नी लाग री तो खेतां रा डोकरा ने जो खोल दे, अबार तो दुकान माळे सूं दो चार पुड़ी ल्यार दियो मने। अजी ल्यार कांकी द्यां, जेब में फूटी कोड़ी वे जणा ल्यार द्यां के। अरे सालो मर जाओ, दे ढकणी में ना करता, कने इत्ता सा रिप्या भी कोनी कांई, बार पे दो जातरी आया छा, जो दक्षिणा चढ़ार गया होला बांकी ल्यार दे दियो। अजी बे तो मक्का को थोथरो ही कोन चढ़ार गया, आया छा जण तो चढ़ाया छा, पण थे इलाज कोन करया जण ओटी ठा लेगा। बे तो साला जाता जाता दक्षिणा के साथ म्हारा 10 रुपया और ठा लेगा। अरे 10 का तो मैं 1000 रुपया काढ़ लूंला, बाकन तू चिंता मत करे, थे तो बी आदमी को पतो लगाओ जिने मैं चमत्कारी बाटो दियो छो। अजी वो कांई उल्टो थाकने पतासा लेबा ने आवलो, वो तो बी बाटा सूं चमत्कार दिखा दिखा लोगां को इलाज कर रियो होलो। अरे वो बी बाटा ने कांई काम में कोन ले सके, बीने खाली मैं ही काम में ले सकूं छूं। काल मावस की रात से शाम होबा सूं पेली पेली अगर वो बाटो म्हावळा कन न पूंच्यो तो बीकी सारी शक्ति अपणा आप ही खत्म हो जाएली। फेर बी बाटा को भी कोई मतलब कोन रेलो और ई झूंडा बाबा को भी कोई मतलब कोन रेलो। अजी इंडे बैठे बैठे थोड़ी आवलो वो बाटो थाकने। थे तो क्यूं टोटक्यो करो जो वो आदमी बी बाटा ने लेर अठे ही आ जाए। अच्छा। अरे ओ काम भी मैं करूंला जणा मैं कोई थाने म्हारी शकल देखबा ताणी थोड़ी राख मेल्यो छूं। थां में सूं एक जणो जाओ और बी आदमी ने कठे सूं भी लेर आओ। अजी कांई थाका घर का गूदड़ा हेरेला कांई, थे भी हमेशा ऊंधा ही ऊंधा काम करो छो। अरे म्हारी जगह तू बैठ जा, तू कर ले सूंधा काम बेटा, एक बार म्हारी शक्ति आ जाबा दे, फेर सबसूं पहली थारो इलाज करूंला मैं। तू जा रे यार बाबूड़िया, तू हेर लेर आ। होश उड़ा देता है मेरा नूरे मुजस्सिम ऐसा तेरा। तेरा सरापा। अरे थारी माँ द्याऊंगा ले तो जो आगा, अब कांई गोली ध्यान। अब तो एक ही उपाय छा सो पीछो छुड़ाबा को। अरे यार भोला, इंडे तो कोई कोन दिख रियो, मने तो यां लागे छे वो आपणा पीसा देबा को डर को मारियो घर छोड़र भागगो दिखे। थारी मारांड को मूंड, भागगो कांई साला, वो थारा 2000 रुपया ताणी घर छोड़र भागबाळो कोनी। अरे भाग भी गयो लोग तो आपां ने तो कोई नुकसान कोनी, आपां तो बीका घर माळे कब्जो कर लेला, तू तो आजा। मूसा, ओए रे मूसा, अरे कठे गयो? मूसा, अरे कठे गयो? अजी लालजी, मूसो तो बिल में घुस गो, मैं मूसी छूं, मने बता द्यो कांई काम छे। अरे तो मूसी भाभी, तू भी बीके साथ बिल में ही घुस जाती, तू कांई इंडे दाळकिया ले री छे? अजी दाळकिया कोन ले री, मैं तो इंडे थाका घर का की बार घाल री छूं, थे तो काम बताओ नी, इंडे कांडा आया छो, इंडे पराई लुगाई का र मूंडे लाग रिया। अरे लछमावती, बार घाल बां तो रेबा दे, हाल तणी जीवी जी म्हाका घर का। तू तो या बता वो मूसो कठे छे, बीसूं ही काम छे म्हाने। अजी बे तो स्टैंड माळे गयोड़ा छी, थे तो मने ही बता दो काई काम छे, मैं कह दूंली बाने। यार गणेशा, आज मने ही मूसी भाभी की आवाज मोटी मोटी लाग री छे, तने भी लाग री छे? अरे लाग री तो मने भी छे, कोई खांसी जुकाम हो गयो होली, पण आपां ने ईकी आवाज सूं काई मतलब छे, आपां ने तो आपणा पीसा सूं मतलब छे। अच्छा। यार अन शक तो न होगो छे कि आपां ही मूसो छां। अजी या काई उकली में गुड़ फोड़ रिया छो, बासूं मिलनो छे तो स्टैंड माळे चल जाओ। अये स्टैंड माळे सूं तो आया ही छां, बो म्हाने शाम ताणी क्यो छो बार, थोड़ी घणी देर में बो तो बो ही रो दोरा जाय छे। बो आवे जतरी देर में तू तो चाय पाणी बणा ले जो पी ले, सिया मर रिया। अजी चाय पाणी कांकी बणार द्यूं, म्हाके तो दीणो ही कोनी। आज भैंस ब्याई छी जो भी जेर कोन गेरी, बी ताणी तो दुआई लेबा गएड़ा छी बे। अरे म्हे तो बीने आया पाछे ही जावांला, अगर आज वो म्हाने पीसा तो न दियो छे तो वा भैंस ब्याई छे बीने ही खोल ले जावांला। ओ नाना, तू तो फ्री में गाड़ी में बैठार लेर चाल रियो छो, पगां पगां ही कियां सीधो वे रियो छे? अरे गाड़ी में ही बैठार ले चालूंला, तू तो चिंता ही मत करे। अरे बंद गाड़ी में बैठार ले चालूंला जो थारे भाळ भी कोन लागेली। अच्छा। अब ओ बापू, फेर कणा बैठार ले चालो, ठेठ पूंछा पाछी बैठार ले चालो काई? म्हारा तो पूरा लीतरा घिसगा थारी गेल गेल चालता चालता। अरे भाई, इंडे सूं ही बैठार ले चालूंला, विष्णु थारो फोन काढ यार, 108 नंबर माळे फोन कर। ओ नाना, मने कोई पागल कुत्तो काट्यो छे काई जो 108 माळे फोन करूंला? 108 नंबर तो एम्बुलेंस का छे। अरे साला उतरे, एम्बुलेंस ने ही बुला रियो छूं, तू तो फोन कर राख, के देखी मावड़ा नाना को एक्सीडेंट होगो जो फटाफट मानपुर वाला खालडा में एम्बुलेंस लेर आ जाओ। चल हट। अब ओ बापू, एम्बुलेंस को बुलार काई करेलो इठे? अरे भाई, एम्बुलेंस म्हारो इलाज कराबा ताणी हॉस्पिटल में तो लेर जायली, अर बिंडे सूं आपणा घर अत्ती आधी किलोमीटर दूर छी जो अत्ती सी दूर तो पगां पगां चल चालांला। ओ हॉस्पिटल का बच्चा, तू पागल छे, कोई भी एम्बुलेंस वाला पागल कोनी। बे आया बाद में आ कोन पूछेला काई कि एक्सीडेंट होगो तो देखा दिखाओ कठे लागी। अरे लाट साहब, तू तो ज्यादा ज्ञान मत लगाओ, मैं क्यूं जत्तो कर दे, बाने आ कह दीजे कि म्हारा नाना के मायली चोट आई छे, थे तो फटाफट हॉस्पिटल में लेर चालो इने। अब ओ बापू, तू अतरो दिमाग कोई काम धंधा में लगाबो कर जो थारो कर्जो चूक जाए। अबार हॉस्पिटल में जाता ही बे डॉक्टर थारो चीरो फाड़ो कर ऑपरेशन कर देला। मैं अत्ती नौबत ही कोन आबा द्यूं, हॉस्पिटल कने पूंचता ही बाने आ कह दूंला कि म्हारो दर्द मिटगो साहब, मने इंडे ही तार दियो और थे मने हॉस्पिटल ताणी लेर आया, जिके लिए थाको बहुत बहुत धन्यवाद। ओ नाना सुधर जा, कियां राम ने जवाब देलो, मैं तो कोन करूं एम्बुलेंस ने फोन, चाहे सूं पगां पगां ही चल चालूंला। अरे लाट साहब, तू तो चल जाएलो पगां पगां, पण मैं कोन जाऊं। तू एम्बुलेंस ने फोन न भी करेलो तो भी मैं तो फ्री की गाड़ी में ही बैठर जाऊंला, चाहे काई भी हो जाए। अच्छा। भाई आपणे तो बैठ जाए इंडे ही, कोई तो मिले ही लो रोता ने बार घालतो, हो जाए तो जाबा दे साला ने। ओ बैठ तो मैं भी जासूं, पण दादा म्हाके जूत मत दुआ दीजे, तू तो बना इज्जत को छे, महीना में दो तीन बार जूत खातो ही रहे छे, थारो तो काई कोन बिगड़ेलो, पण म्हाकी इज्जत खराब हो जाएली। अरे मैं तो बना इज्जत को ही काई, सफा गयो बीत्यो आदमी छूं, महीना में दो तीन बार ही काई, रोजीना जूत खाऊं छूं। तने बैठनो छे तो बैठ, नहीं चाल इंडे सूं, साली नानी सी टिंचरी कत्ती बोल री छे। छोरा विष्णा, नीचे न बैठ जा, नहीं मैं बाप कना का चाटो खींच गेरूंली। बैठार ले चाल, मत देखो काई माळे बैठार ले चाले छे। हाँ जी दोस्तों, देख लिया वीडियो, तो मने उम्मीद छे कि थाने वीडियो बहुत ही बढ़िया लाग्यो होलो। तो ध्यान से काई करनो छे? वीडियो ने लाइक, शेयर और ई गणेश मामा की बात मान और चैनल ने सब्सक्राइब भी कर लीजो। और हाँ, कमेंट कर आ भी बताजो कि आगला मंगलवार ने थाने ई वीडियो को आगलो पार्ट चाहे छे या फिर कोई नया टॉपिक माळे वीडियो चाहे छे। अगर थाका दिमाग में कोई नयो टॉपिक होवे तो कमेंट कर जरूर बताजो। हाँ, तो मिलांला अगला मंगलवार ने एक और धमाकेदार वीडियो के साथ। तब तक के लिए सभी भाइयों ने राम राम सा।